अगर आप भी चाहते हैं दंगल म्यूजिक का ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे तो रेड कलर के बटन को दबा के चैनल को सब्सक्राइब करें और साथ में बेल आइकन को दबाना ना भूलें। से पहले हमर लहंगा सखी खुला देले बा। से पहले हमर लहंगा सखी खुला देले बा। डकतरवा कोरिया लोहा सुई पुल्हा पदेले बा। डकतरवा कोरिया लोहा सुई पुल्हा पदेले बा। अरे दादा डकतरवा सखे डकतरवा कोरिया लूल्हा सुई पुल्हा पदेले बा। डकतरवा कोरिया लूल्हा सुई पुल्हा पदेले बा। ओहे रे दादा डकतरवा सखी डकतरवा कोरिया लूल्हा सुई पुल्हा पदेले बा। डकतरवा कोरिया लूल्हा सुई पुल्हा पदेले बा। दंगल रिकॉर्डिंग स्टूडियो नौनौरा।